संगवारी हो, अभी फर्स्ट शो छूटे नहीं है और यहाँ पास देख सकत हो पूरा पार्किंग ला तो आप मन दिखाया ही हों। और यहाँ पास और पूरा वहाँ अभी देखे बर पूरा आवत हे, देख सकत हो आप मन, पूरा मतलब देखइया मन आवत हे पिक्चर देखे बर। और यहाँ पास पूरा भीड़ लग चुके हे, जो कि टिकट काउंटर वहाँ पास अभी बंद हवे, लेकिन जस्ट मूवी छुट्टे ही अभी टिकट काउंटर ऑन हो जाही। तो बने रहो वीडियो में। आप मन ला अभी अमलेश नागेश सर से मिलावत हूँ, अभी स्टार कास्ट से मिलावत हूँ। तो ये वीडियो में बने रहो और चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, फाइनली टिकट काउंटर खुल चुके हवे और देख सकत हो यहाँ पास अभी मूवी देखे बर कितना भीड़ लगे हुए है। देख सकत हो आप मन, मतलब मूवी देखे बर टिकट ले बर भी भारी भीड़ लगे हुए है एकदम, मतलब लाइन देख सकत हो। और पूरा आज मूवी एकदम हाउसफुल हवे। और यहाँ पास हमार नरेश भैया एकदम मस्ती करत हवे, देख सकत हो। अभी पार्किंग तो पूरा भरे हुए है भाई अभी। और मूवी जैसे ही अभी छुट्टी है, हमन आप मन ला दिखाबो, तो बने रहो वीडियो में। और चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दे रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी, जैसे कि देख सकत हो आप मन, सर आ चुके हैं और यहाँ पर नितेश भाई भी आ चुके हैं। देख सकत हो, पब्लिक मन एकदम और यहाँ पास देख सकत हो, टेम्पू कहाँ चढ़ चढ़ के गलत है, देख सकत हो यहाँ हमार नरेश भैया भी है यहाँ पास। और देखा तो आप मन पूरा पब्लिक है, बड़े बड़े, जो कि ये है हमार अमलेश नागेश सर, ओकर पिताजी और वो जो चाचा जी, वो बाइक ठीक है संगवारी हो। और पूरा एकदम शूटिंग चलत हवे, देख सकत हो पूरा कैमरा। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, पार्किंग और वीडियो में आगे हमन अभी आप मन ला अमलेश नागेश सर के इंटरव्यू चैनल में बने रहो, चैनल को सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर दो। देख सकत हो हमारे यहाँ भाई भी आ चुके हैं। यहाँ पर देख सकते हो, मतलब कैमरा ही कैमरा दिखा दे यहाँ पर। और साथ साथ के भैया की इंटरव्यू ले दो। थोड़ा बढ़ा दे, बड़े कर दे। वो जहाँ बढ़ा दे। कि मैं आप नहीं होगा, नहीं होगा, साउंड ठीक है। हाँ, हाँ, वो ये संगवारी, यहाँ पास देखा था, हमर नीलेश भाई आ है, मोनू भैया भी आ है और यहाँ पास मन्नू भाई भी आ है, देख सकते हो। हेमा शुक्ला मैम भी आ चुके हैं, देख सकते हो। यहाँ सुपर शर्मा व्लॉग देख सकत हो आप मन, पूरा मतलब, हाँ, मूवी देखे बर पूरा यूट्यूबर मन आए हुए हैं और पब्लिक तो आप मन देखते हो क्या वीडियो में, जो कि यहाँ पास देख सकत हो कहाँ से बड़े, इतना बड़े बनाया, ये है पूरा टाकीज कितना बड़ा है, इतना बड़ा पोस्टर भी लगा दे, देख सकत हो। यहाँ पास काउंटर भी चलत है अभी, टिकट काउंटर भी चलत है यहाँ पास, पूरा देख सकत हो। वीडियो में यहाँ पास विलन सर भी दिख चुके हैं, यहाँ क्रांति दीक्षित सर, जो कि यहाँ पास वहाँ रजत सिंह राजपूत सर, यहाँ पास देख सकत हो आप वीडियो में। यहाँ दे हमार रवि सर, कैसे जी? मूवी देख डरे हो? वो भी देखे हो, पीछे बैठे हुए। देखे हो? कि देखे जात? एक घाव देखे मन लगत भाई। बहन है। अतका मजा आ गया ना, सबो के एक्टिंग या सब कुछ, इसका डायरेक्शन वगैरह सब, एक्शन सीन भाई, मर्डर सस्पेंस, कई जबरदस्त, दिल खुश। पूरा मतलब ट्रेलर में हमन देखेन कि जैसे पूरा संगवारी मन ह हमन ला बोलत रहिसे कि बीजीएम साउथ जैसे, का लगथे अपन? बीजीएम साउथ जैसे है बोलत रहिस, पूरा ट्रेलर में कमेंट आत रहिस। एमा तो कोई दो मत नहीं है, साउथ मूवी है, देखे रहन आज तक, लेकिन आज देखे हन हमर छत्तीसगढ़ में एकदम साउथ एक्शन। यहाँ पास देखा तो आज चलो बने रहो वीडियो में, देख सकते हो यहाँ पास सोनी भाभी को ओकर बहन भी आए, देख सकते हो। और यहाँ पास पूरा स्टार कास्ट मन आए हैं, बिंदास बहू रानी भी आए हैं, देख सकते हो, मोनी भाई भी आए हैं, देख सकते हो, दिलेश साहू सर भी आए हैं, देख सकते हो, अपन पूरा स्टार कास्ट से भरे पड़े हैं पूरा, देख सकते हो। और मूवी देखे बर बहुत दूर से आए हैं, जो कि पूरा पब्लिक रिव्यू आप मतलब सीजी नरेश यूट्यूब चैनल में भी यहाँ पर जसपाल सर भी आए हैं, देख सकते हो। ये यहाँ पास देखा तो पूरा मतलब यूट्यूबर के यहाँ पास पब्लिक भी है बहुत, पूरा मतलब ये लग रहा है यहाँ पर देख सकते हो। फाइनली हमन दूसरा तरफ जाए बर तैयार हो चुके हैं, जो कि कार वाला तो देख सकते हो, ये कार लग चुके हैं यहाँ पर, देख सकते हो। तो चलो, दूसरा टाकीज में जाए के बाद आराम आराम करत यहाँ से निकलना है पूरा और सिक्योरिटी बाउंसर वहाँ पर आप देख सकते हैं, यार, हम लोग भाई यहाँ पर देख सकते हो। और यहाँ पर हम आ चुके हैं मुक्ते टू मॉल में, जो कि यहाँ पर एंट्री हुआ थे। अभी थोड़ा देर के बाद दिखाऊंगा आप मन ला वहाँ पे वो कैसे चेकिंग वेकिंग हुआ थे, इस तरह से यहाँ पर लेकिन अभी तक नहीं करी थे, जो कि शायद आज समझ के नहीं करी थे चेकिंग वगैरह। तो यहाँ पर देखे हो पूरा मतलब सिक्योरिटी मन ह एकदम दिल थाम के बैठे जैसे कि आवत है करके। और यहाँ हम जैसे ही एंट्री करथन, देखा तो आप मन पूरा मतलब भीड़ लग के, मोही ले ज्यादा अमलेश और हेमंत शुक्ला मैम के पास भीड़ लगे रहिस हे, देख सकत हो आप मन पूरा वीडियो में। और संगवारी हो, देखत हो मतलब पूरा घेर डले हे, अमलेश भैया नहीं दिखत हे ना, हेमा मैम भी नहीं दिखत हे, देख सकत हो पूरा मतलब कैमरा ही कैमरा दिखत हे यहाँ पर। और पूरा मोही ला तो कोई नहीं देखत रहिस हे, मोही देखे छोड़ के पूरा सेल्फी ले बर आ गे रहिस हे, देखत हो आप मन पूरा वीडियो में। यहाँ पर देख सकत कुछ ही झन बचे हे, फिर पूरा मतलब सीट खाली होके यहाँ पास आ चुके हे, देखत हो। और देख सकत हो वहाँ पास अमलेश सर हे एकदम बीच में जाके और पूरा मतलब कैमरा निकालत सब झन वहाँ रील वील बनावत हे, फोटो वोटो खिंचावत, देख सकत पूरा एकदम। यहाँ पर देख सकत संगवारी हो आप मन पूरा यार। यहाँ पर देख सकत संगवारी हो, यहाँ पर भीड़ लगे और वगैरह लेने वाला वगैरह लेने और फोटो वहाँ पे हम संगवारी हो, जैसे कि देख सकत हो, अभी पूरा मतलब यहाँ अभी न्यूज़ वाला मन आए रहिस हे, तिरंगा न्यूज़ वाला मन, और देख सकत हो पूरा मतलब फोटो वोटो लेवत हे। दूसरा के वीडियो, आगे के वीडियो आप मन ला अमलेश नागेश सर के, और देख सकत हो मन पूरा चैनल ला सब्सक्राइब थोड़ा कम माहौल है, लेकिन माहौल अच्छा से है। और यहाँ पास अभी हमन जाबो दुर्ग, दुर्ग आप मन ला दिखाबो दुर्ग के टॉकीज में, जो कि दुर्ग टॉकीज में अभी 3:40 को छूटने वाला है, तो फिर बने रहो हमारे साथ और चैनल को सब्सक्राइब करते रहो। तो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़।